लोह्ड़ी दा ध्यार जदूं औंदा ना, अदूं एह् छज्जे जेह्ड़े न, एह् बनाए जंदे हे। जां नमां ब्याह् जिं'दा होए दा होऐ, उं'दे घरें अस लोह्ड़ी मंगन जंदे होंदे हे ते ओह् एह् छज्जे बनाइयै जंदे होंदे हे। एह् छज्जा बी नचाना ते कन्नै असें बी नच्चना, हिरन बनियै बी नच्चना, डांस करनी ते बड़ा मजा औंदा होंदा हा। ते ओह् साढ़ी जेह्ड़ी एह् संस्कृति ही, एह् भुल्ली गे लोक। पर छज्जे केह् होंदे, अजकल दे जेह्ड़े बच्चे, उ'नेंगी पता गै निं होना। लेकिन असें 2014 कोला शुरू कीती ते अज्ज तक इसी करदे आवा करने आं। साढ़े कन्नै जोरावर होर, ओह् बड़ा योगदान दिंदे न। साढ़े कन्नै ओ पी बख्शी होर न, ओह् बड़ा योगदान दिंदे न। ते उं'दे योगदान कन्नै गै असें हून 7-8 साल होई गे न असें, मते गै होई गे कंटिन्यू, मतलब अस हर बारी एह् छज्जा नमां बनाने आं, नमां त्यार करने आं। और अस बजारें दे बिच जाइयै लोकें गी परंपरा जेह्ड़ी साढ़ी ऐ ही लोह्ड़ी दी, ते कि'यां उस बेल्लै मनांदे होंदे हे लोह्ड़ी, ओह् अस लोकें बिच जागृत करने आं। इक छज्जा में बनाइयै अपने जेह्ड़ी कल्चर अकैडमी ऐ, उत्थै बी उ'नेंगी दित्ते दा। उ'नें बी साढ़ा इक बड़ा अच्छा प्रोग्राम करवाया हा अपने कला केंद्र दे बिच उ'नें प्रोग्राम करवाया। कोरोना दी बजह कन्नै अस 2 साल पिछड़े होई गे, अस लोकें धोड़ी नेईं पुज्जी सके, लेकिन बकलोल टीवी आह्ले इस परंपरा गी उ'नें बेचारें अपने सोशल मीडिया दे राहें लोकें धोड़ी पजाया, भई छज्जा केह् होंदा। ते इसी बनाने आस्तै बी काफी टाइम लगदा, हफ्ता 10 दिन इसी लगदे। पैह्लें ओह्दा ढांचा बनदा, फिर हर इक दी पत्ती पत्ती बक्खरी बक्खरी बनानी पौंदी। और अस दो चार बंदे कन्नै लग्गियै ते फिर एह् जाइयै पूरा त्यार होंदा।